संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आज के नवा ब्लॉग वीडियो में संगवारी हो। अउ बहुत दिन बाद मैं ह ब्लॉग बनात हों अपन घर के, है ना। अउ आप सब झन के स्वागत हे आज के नवा वीडियो में संगवारी हो। आप सब झन बताओ कैसे हो आप मन। अउ अभी देखो हमन घर में हन, कुछ आज काम नहीं है, सब खाली पीली हन। अउ एती देखो हमर घर बनत हे। तो आप मन ह कमेंट करे रहे हो पिछले वाला वीडियो में, एक दिन घर बनत हे ऐसे करके डाले रहे हो, ते का कथे ते कि इंदिरा आवास हरे का ऐसे करके। तो नो हरे संगवारी हो, हमर घर इंदिरा आवास वाला नो हरे, हमन खुद से प्राइवेट बनात हन, नहीं आत हे इंदिरा आवास, हमर घर ला नहीं देन कथे। तो ये साइड पूरा इहाँ से ना जतना भी दिखत हे, ये साइड पूरा रहिस हे हमर घर, ये साइड हे बाड़ी। देखो, तो एती काम चलत रहिस हे। अउ फिलहाल अभी बीम उठ चुके हे, है ना, अउ एमे मिट्टी डाले हे, मिट्टी पाटत हे। चलो आप मन ला दिखा देथों। अभी ये पूरा बरोबर आही ना, पूरा बराबर होही, ओकर बाद इहाँ से उठही, चालू होही। एती बनत हे सीमेंट वगैरह सब, गिट्टी रेती लगे हे पर एती देखो, अउ एती में हूँ, धूप हे अभी। फिर चलो बने रहो कंटिन्यू आज के वीडियो में। तो संगवारी हो, अभी ना हमन घर में हन, आज कुछ काम नहीं, अभी तो चलत रहिस, मैं नहीं करूँ, बनिहार वनिहार आथे, दीदी मन ह करे लगथे, है ना। तो अब आज खाली पीली घर में हन हमन ह, तो मन करिस कि चलो वीडियो बना लेथन ऐसे करके, तो बनाए हों। और देखो आज मतलब मोर कैमरा धरे के स्टाइल ह थोड़ा दूसरा हे, काबर कि देखो ब्लूटूथ कनेक्ट वाला हमारे पास एक ठन स्टैंड हे, जेमे मैं वीडियो बनात हूँ अभी। ये दे, अउ एला मिस्टर जी ह खरीदे रहिस मोर बर, वीडियो बनाबे ऐसे करके, मैं बनाबे नहीं करूँ ज़्यादा। तो अभी बैठे हूँ मैं रूम में, अभी जस्ट वो साइड से वीडियो बना के आ हूँ, बैठे हूँ। अउ माँ मन ह गाँव गे हे, बहू गाँव गे हे, अउ अभी हमन घर में हन फिलहाल। चलो आज खाली पीली का करथन तेला वीडियो में आप मन ला दिखाहूँ। तो चलो संगवारी हो, बने रहो कंटिन्यू। संगवारी हो, हमर घर अभी पूरा टूट चुके हे। अउ ए पास हमन खाना बनाथन, ओ साइड खाना बनात रहेन, ओ साइड पूरा टूटे हे ना, तो हमन अभी ये साइड चूल्हा उल्हा जलाथन। अउ एती गैस रखाए हे, ये हरे हमर रूम, जस्ट दो ठन रूम बचे हे हमर घर में, अउ दीदी मन के अउ हमर, अउ ये हरे हमर रूम, है ना। यहाँ भी बहुत सारा सामान मन ला ला के रखे हन हमन, ऊपर में भी आवे, ऊपर में। अउ ये हरे हमर, ये हर रैक हरे संगवारी हो, नवा हमन ह दुकान खोलबो ऐसे करके रखे हन अभी लेके। अउ फिलहाल अभी ऊपर मन में वैसलीन वगैरह रख दे हूँ मैं। तो देखो एती, ये हरे हमर रूम, टेडी मन पूरा फेंका गे एती ओती, है ना। अब खाली पीली हन त कुछ नहीं करत हूँ, तो सोचे चलो ब्लॉग ही शूट कर ले। देखो संगवारी, हमर रूम अभी उतना खास मतलब ज़्यादा ही नहीं, सामानेच भरे पड़े हे। अउ सबसे ये चीज़ दिखात हूँ, मतलब ये पेटी ल देखत हो, ये पुराना जमाना के पेटी हरे। अउ दाई अउ बबा मन रहिन ना तब के, मतलब अभी भी ओमन सामान रखथे, अउ दाई अपन कुछ कुछ सामान मन ल रखथे। अउ ये पूरा माँ मन के घलो सामान हे, पारे बड़े वाला पेटी ह माँ मन के हरे। अउ ये ह दाई के हरे, है ना। अउ ये वाला हमर पेटी हरे, हमर टिकावन में आ रहिस। एती बैग मन ल रख दे हन हमन ह पूरा। अब एती बेड हे, एती हमर फोटो मन ह टंगा हे। आप मन ला पिछला वीडियो में मतलब बहुत पहले दिखाए भी रहे हूँ, है ना, सगाई वगाई के। अउ अभी सगाई के, हमर सगाई वाला एनिवर्सरी आने वाला है, सेकंड एनिवर्सरी। अउ बहुत जल्द ही संगवारी हो, कब ही तेल बताहूँ मैं ह, है ना। यह सगाई वाला, शादी वाला फिलहाल तो नहीं बने हे अभी, मतलब एल्बम बस दिखाहूँ आप मन ला।